राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितने भी सत्संग में आए हो तो शांति से बैठ के सत्संग सुनो। जो सतगुरु का हुक्म होगा वो बोल्या जागा। इंसान का कोई बस की बात कोनी होंदी। इंसान तो सोच के न दो चार बात कह सके है, तो सतगुरु कहो नी उस पर करवा सके है। कह नी, इन ठगणी ने सारा जग ठग के खा लिया, तो कबीरा हाथ क्यों कोनी आया? और सब ने ठग लीने, संत महात्मा क्यों बचे इस तै? क्यों है वो माया तै वो है न्यारे थे। या तो हमें देखा ना नी, आड़े तै हमनै या छोड़े कोनी, देखण तै परे चल्या जागा। सतगुरु की दया तै कुछ विचार तो ऊपर भी चल्या जागा, जिद ओए बच सके है। और उसती ऊपरा नै ठावगा कौन है? सतगुरु ए ठा सके सै। ए इंसान, या करणी का मार्ग सै, बुद्धि विचार का काम कोनी। हमें बुद्धि तै काम करना चाहवां, या बुद्धि भी माया ए सै एक किस्म की। म्हारे में जितने सकल्प विकल्प उठे हैं, या भी माया ए तो सै। हमारा मान सै, अभिमान सै, या भी माया ए तो सै। एक पीसा नै माया ना सोचो, कदे पीसा माया सै, और तमें बुरे विचारां नै माया समझो सो। सारा संसार माया रूपी सै, इसमें बचेगा कूकर? कह नी, सतगुरु मिले री दयाल है, काढ़े जमजाल तै, इस तै बच सके सै, बच जिद सके सै, जिस तरह चाकी के धोरै दाणा बच सके सै। इसे तरह नी सारे दो पाटा में पीसैं सैं, सब पीसे, फिर किल्ले के धोरै वो दाणा रह सके सै। क्यों? वो किल्ला कौन है? वो सतगुरु सै। उसका हम पल्ला पकड़े राखांगे, उसका सहारा राखे राखांगे, तो हमें बच सका है नी। दो पाटन में सारे पिस गए, कोई बचा ए कोनी इन ठगणी नै। ये माया एक इसी चीज है, यो संसार सै माया रूपी, बचेगा कूकर? तो संसार में माया तै ऊपर कौन सै? वो सतगुरु सै, वो शब्द सै, उसका पल्ला पकड़ेगा नी। कह नी, शब्दे मारे मर गए, शब्दे तजिया राज। जिन यो शब्द पिछाणिया, सरे उन्हें के काज। ए इंसान, तेरे पल्ले लाल तो सै, लाल सै, फिर तू खोल के परख्या ही कोनी। लाल पड़्या सै तेरी गोज में पड़्या रहे, के बणेगा? कंगाल हाथ अर कंगाले चल्या जागा। क्यों? धनवान तो था। जै अगर तू उसती खुलवा के नै कोई सा व्यापार करे रे, तो मालो माल था। तन्नै बेरा के तेरे पर चीज के सै? इंसान कह सै, हमें तो गरीब सां। गरीब तेरे विचारां तै गरीब सै इंसान। तन्नै ओ धन दिया सै, ओ धन दिया सतगुरु। ओ धन के, हो नाम तो सै, ओ पारस के सै, ओ नाम में तो सै। जिसनै भी यो मिल्या था, उन्हें उसका धन कट्ठा करया था। अर हमें धन कट्ठा करण लाग रे सां, और एक कांकर ये बटोळण लाग रे सां, ना तो ये साथ किसे के गई ना जानी। तो हमनै इसा काम करना चाहिए, म्हारा सेती जा, ओ सेती के जागा, ओ तेरा कर्म जागा, कर्म कर। कर्म ऊंच नीच ना देखे, लाभ हानि टोटा नफा ना देखे। तू कर्म करेगा नी जी, तेरे में बाधा बहुत पड़ेगी। बाधा के पड़ेगी? मान अभिमान सै नी, यो बैठण कोनी दे तन्नै। किस जगह सत्संग में कोनी बैठण दे, आच्छे कर्म कोनी करण दे। न्यू कह दे, सत्संग में हमनै के मिलेगा? जो भी आया था संसार में, उननै सत्संग में तो मिल्या था। देख ल्यो, कोई भी आया सत्संग में, उन पर और धन कोनी था कुछ भी। यो राम का नाम का धन था। मीरा पे दे ल्यो, सहजो बाई पे दे ल्यो, कर्मा बाई पे दे ल्यो, कर्मा बेसा, कोबड़ी, भांडली ये थी। ये कर्म के करया करदी, फिर नाम मिल्या जी, कर्म के करया? यो राम का नाम की खेती बोई, एकदम पलट गई। पलटने का नाम भक्ति सै। कदे न्यू सोचो, नाम लिया जिन सब किया, योग यज्ञ आचार, तीर्थ व्रत सभी नाम की लार। सारे उसमें नाम में सब किमें आ गया। जै अगर नाम मिल गया तो। नाम ढूंढे तरलोक की माई, नाम रह चौथे लोक माई। तीन गुणां में तो काल का पसारा सै, रजोगुण, तमोगुणी, सतोगुणी। इसते ऊपर हमें भक्ति जाण दे कोनी। हैं, इनमें तो मान, बड़ाई, गर्व, ईर्षा, सुग्रह हो सो त्यागे, बिन त्यागे पाप काया के दूणा लागे। इंसान, इनका त्याग कर सार गुण में चाल। यो नाम दिया तन्नै सार गुण की खातर दिया सै। इन मान बड़ाइयां में कुछ भी कोन धरया, कुछ भी कोन धरया। ये तो एक ठगण की या ही तो माया सै, और के माया सै? इसनै हमें बड़े बड़्यां नै कितना ऊंचा चढ़ लिया, उसती भी धड़ंग दनी गेर दिया। किन्नै? उसका मान हो गया, मैं वो बन गया, मैं वो बन गया। अरे के बन गया? बन गया वो तो पीटे सै, जो कोई बण्या ही नहीं, कुछ भी नहीं बण्या। वो नीचा हो गया तो नीचा होयोड़े के किमे भी आँच कोन लागे। सारे घास जळ जे नै देख ल्यो, नीची दूब हो सै, दूब हो सै, उसका कोई आँच कोनी लागे, ऊपर को टपे जांगे, टपे जांगे। एक दिन फेर राम बरसेगा नहीं, फेर गरणा होगी, और घास पे ऊपर को टप गए तो सारा टूट के नै नाश हो जाएगा, वो हट के फूटे कोनी। तो इंसान तू दूब बरगा नन्हा बण ज्या, नन्हा बण ज्यागा, मान अभिमान या छोड़ दे, सब तै प्रेम कर। सतगुरु तन्नै सिखावै सै या, या तो सीखदे कोनी, हमें मान अभिमान में पड़ जावां सां, म्हारा माल लुट जे सै सारा। इंसान, तेरे में माल बहुत घणा सै, फिर उस मान की म्हारै परख ए कोनी, म्हारै परख करां सां दूसरयां की। माल तेरे पर सै, परख तन्नै तेरी करनी पड़ेगी, दूसरे की छोड़नी पड़ेगी। तो सतगुरु कह सै वो काम करे जाइए। देख, जिन भी आया था वो काम करया था। यो तो करणी का मार्ग सै, बातां का मार्ग कोनी। करणी करदा जागा, यो तेरा रास्ता आगे की आगे खुलदा जागा, और उस रास्ते चालेगा तो इसमें आंट आओगी खूब, परिवार की आंट आओगी। लाभ हानि टोटे की भी, नाफा की, सारी आंट लागेंगी इसमें। सारियां नै बाधा, किसे चीज के मान्नै कोनी गा। तेरे में दुख तकलीफ बहुत घणी आवेंगी। कदे न्यू सोचे इस रास्ते पे चालेगा, किसे ते एक मास प्रेम किसे चीज ते करेगा, उसे में बाधा आण ला रही है। तू सतगुरु ते प्रेम करेगा तो सतगुरु के तन्नै ऊँ ले लेगा, सतगुरु तन्नै खखोळ देगा जम्मा, नाले बणा देगा। जिस सतगुरु तन्नै अंग संग साथ जिद लगाओगा। विषयां के में तो हमें भरे पड़े सां, हमें सतगुरु के लोग कुकर लागांगे। जो भी आया था, वो संसार कानी ते मुंह मोड़ के नै सतगुरु कानी लाग गया था। कानी वो रस आवा तो यो रस नहीं भावा, इंसान यो रस छोड़ना पड़ेगा। यो विषयन ते जै रह उदासा, परमार्थ की जा मन आसा, धन संतान परीत नहीं जाके। ए इंसान, या परीति तो म्हारे सामने। परीति किस तै करनी थी? हमनै सतगुरु तै परीति करनी सै, हमें परीति औरे तै कर रहे सां। इंसान, यो धोखा सै। ना बेटे पोते धी जमाई भाई ये उरे रह जाएंगे, ना तो किसे का साथी गया ना जांदा कोई भी। हमनै जाण आला सै उसका पल्ला कोनी पकड़दे। हमें दुख तकलीफ में, व्याधियां में, या इन्हें चीजां में उलझे रहां सां। ये तो तेरे कर्मां की सै आवेंगी, चाहे तू कितना नाम जप लिए तो भी आवेंगी। न्यू कह दे नाम जपांगे तो भी आवेंगी, घणी आवेंगी। क्यों, तेरी सफाई होगी तो आवेंगी। चाहे कोई देख लो, नकली सौदे नै कोई किमे कोनी कहवै। देसी घी होगा तो हमें मुफ्ती ताओगे, तपाओगे, जाके वो लाणा दोगे, थोड़ी सी लासी होगी तो भी जाके न्यू कहेंगे लासी सै इसमें। तो सतगुरु तन्नै कुकर ले लेगा, इसका में सौदा और नहीं लिकड़ेगा नी। सतगुरु जिद लेवगा, जमा साफ हो जाएगा, तेरा सारा माल लिकड़ जाएगा। इद फेर तन्नै जिद बेरा पटेगा माया सै के, तो माया रूपी सै। हैं, माया तो ऊपरां नै उठण लागेगा, जिद तन्नै इस चीज का पता लागेगा। नहीं, म्हारै आंख मिच री सै, हमें के कर रहे सां, के करना था, इंसान करना तो यो था तन्नै। अरे, इसमें पढ़ाई की लिखाई की जरूरत कोनी। जब पढ़ाई लिखाई की जरूरत हो तो वो बड़े बड़े ज्ञानी, बड़े बड़े इसे सै, उन्हें न मिले। इसमें तो कोई मान सम्मान किसी चीज की जरूरत कोनी, को पढ़ाई की, लिखाई की, स्याणपत की, या छोड़ांगे जिद मिलेगा। या ए तो हमनै आगे नै कोनी जाण देंदी। मैं स्याणा सूं, स्याणा क्यां का सै? स्याणापण तो तेरी लुटाए दी नी है इंसान। तै स्याणा जित्तो था, तू मालिक के नाम लेवै अर उनका पल्ला इसा पकड़ै अर मजबूती तै सारयां की, कोई भी आया तेरे रास्ते में, उसे ती हटांदा चालै रै, हटाएगा जिद हमें वो पल्ला पकड़ांगे, हमें तो उनका पकड़ लिया ना, उस पासै हो लिया ना। अर थोड़े दिन नाम लिया, कह दे, नाम तो मैं भी लिया था, फिर लिया था तो के करया? या बता कर, यो करणी का मार्ग सै, सारी जिंदगी का काम सै, एक दिन का कोनी। कदे न्यू सोचदे हो भाई, 2-4 साल कर ल्यांगे हमें, हैं, छोड़ द्यांगे यो सारा सौदा, सारा सौदा छोड़ के जागा कड़ै, कड़ै जागा, कड़ै भी जा लिए ओड़ै इंसान पावेंगे। जागा कड़ै, इन तै न्यारा सै कोई? तै कड़ै भी जा लिए, यो संसार का म्ह रह के नै काम कर सकै सै, वा विधि देगा तन्नै सतगुरु। सतगुरु देगा, फिर तेरे नै इतनी बाधा पड़ेंगी, तै उनमें बहक जेगा। न्यू कहेगा, देख, मैं इतना तो नाम जपूं सूं, इतनी साधना अभ्यास करण रह्या, फिर यो मेरे सेती क्यों हो सै? अरे, यो तेरा कानी पिछम की कमाई तन्नै बैठ खाई है, आगरे की खेद ना चलाई। इंसान, यो तो पिछम का सौदा सै, यो तो तन्नै भोगणा पड़ेगा, चाहे कुकरे भोग ले, चाहे किलकी मार, चाहे हंस के भोग ले। सतगुरु के शरण में जागा तो तू हंस के भोग लेगा, यो तो म्हारा कर्म का खेल सै। सतगुरु यह सीख देगा तन्नै, तो इसकी चिंता कोनी करै। कितना भी दुख पड़ियो, फिर दुख नै दुख मानना कोनी गा, फिर तन्नै पता लागण लाग जेगा, यो तेरा बोयोड़ा था, यो तो काटणा पड़ेगा। हैं, अगत में तो सूल ना बो बे, क्यों समझ आओगी नहीं तो अगत में सूल कोनी बोगा। पिछले कर्म में करयोड़ा था, ऐसे ऐसे ही धुप जेंगे। तो ईब हमें करांगे नी, ओए मिलेगा। ईब न्यू कह दे, मन्नै टोटा, नफा, लाभ, हानि क्यों सै? क्योंकि सै यो कर्मां की सै, सारी कर्मां की सै। हमें इसे करे थी, इसे दे दियो, मालिक तो इसा थोड़ा सै। एक तो कारां में चालण लाग रह्या सै, एक कागज चुगदा हांडै सै, कोई गरीब लुगड़ा लुला, जामदे साथ पैदा हो सै इंसान, उन्नै के कर्म कर दिया इसा, न्यू बताओ। उन कर्म था यो गल करया था, तो तू ईब इसे कर्म कर, वो गलड़े तो हल्के हो जाएंगे, आगे तो तन्नै इसी फसल उगेगी, आच्छी जगह तन्नै जलम मिलेगा, आच्छी जगह तन्नै इसा और तरीका कौन बताओगा? सतगुरु बताओगा, उस रस्ते चालेगा जिद बताओगा। फिर तन्नै न्यू बेरा पाटण लाग जाए, यो सारा तेरा कर्मां का खेल था। अर ईब तू चाहे कितना दुख पा लियो, कर्म नहीं करेगा बुरा, आच्छा कर्म करेगा। क्यों? आच्छा कर्म के करणा? दूसरे तै प्रेम करणा, यो एक कर्म सै। कर्म हमें दूसरे की आत्मा नै दुख दे दिया, यो कर्म बन गया। हैं, चाहे प्रेम तै बोल लेगा तो भी कर्म बन गया, अर उती गाली गलौच दे दी, वो भी कर्म बन गया। तो इसा तो कर्म करै, हमनै अगत में तो सूल कोनी मिलेगी, आगे जलम होगा तो कोनी दुख पावांगे, ई वाला तो हमें काट ल्यांगे। तो इसा न्यू बता, हरियाणा में तो हमनै जलम मिल्या, अच्छा सतगुरु मिल गया, अच्छी माणस तेरे नै इसी देही मिल गई, और के कमी रहगी तेरे में? इंसान चोळा मिलणा बड़ा कठिन सै, सारी और चीज मिल जाएंगी, भाई बंध, माँ बाप, सारी चीज मिल जाएगी, फिर माणस चोळा नहीं मिलेगा हटके नै। काठ की हांडी तो एक बार ही चढ़ेगी, देख लिए, फिर तू पिछताए जाइए, फिर के सै इंसान। ईब तन्नै सतगुरु मिल रह्या है, वा करणी करै, वा करणी तो हमें करां कोनी गे, अर हमें दूसरे के देखणा में रह जाना। तेरा देख इंसान, तू कोन छोड़ सकै, कुछ भी कोन छोड़ना। न्यू सोचा कहते, मैं घर बार छोड़ के नै एक पासै बैठ जांगा, भक्ति नहीं बणेगी। भक्ति या सै, देख कितणे कितणे दूर तै आवैं सै, उनकी तमें प्रसाद बणाओ सो, प्रेम तै बोलो सो, या भक्ति सै। घर में प्रेम तै रहेगा, शांति तै रहेगा, हैं, सुरग बण जेगा। सुरग अगला तो कोन देख्या, यो तो देख ल्यो। अर नी सारी जिंदगी हमारा जूत बाजेगा, अर घर में शांति का खोजे कोनी रहो, तो न्यू बताओ, जीवन सै किमें? नरक तै बासा और नरक आगला तो कोन देख्या, यो नरक के तो सै। तो सतगुरु तन्नै सीख दी सै नी, वा सीख पकड़े। पकड़द्यां न्यू ना सोचिए, इसकै में बाधा आवैगी, दूसरा तेरे पर बाधा गेरेगा, इस रस्ते चालण कोन दे। इस रस्ते क्यूँ कोन चालण दे? पहली तो म्हारे ये भीतर के दुश्मन सैं, बाहर म्हारा दुश्मन सै कोनी। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ये दुश्मन ए तो सैं। ये इंसान इन तै हटावै कौन गा? सतगुरु हटावैगा। अर वा चीज देगा, तन्नै शील दे देगा, संतोष दे देगा, विवेक विचार ये आ जाएंगे तेरे में, क्षमता, तेरे ओटण की क्षमता आ जाएगी। चाहे कोई किमे कहे जाइयो, तै उस कानी गौर कोनी करे। क्यों कोनी करे? नी, म्हारे कोई एक बात कह देगा नी, वा हे दिमाग में धरी रहेगी। तन्नै उन्नै यो टप्पा क्यों कह्या, तन्नै यो टप्पा क्यों कह्या? हमन इस बात पर विचार करांगे, अर सतगुरु कह सै नी, उस बात पर विचार कोनी करदे हमें। जै अगर उस बात पर विचार करां, तू के करण आया था इस संसार में, के कर रह्या सै, या सोच, या इतनी भी सोच गया नी, तेरे कानी तू सोचण लाग जाएगा, फेर तन्नै तेरा बेरा पटण लाग जाएगा। इंसान, तै तो इस बात कानी चालदा ही कोनी, तै तो बस धन कट्ठा करण की लाग रही सै। यो मेरा सै, यो मेरा सै, यो मेरा सै। तेरा तो यो शरीर भी कोनी। थोड़े दिन में बुढ़ापा आ जाएगा, जिद बेरा पटेगा, यो तेरा के सै। अर फेर भी हमें चाहे कितने भी बूढ़े हो जाओ, कुछ भी हो जाओ, तो भी म्हारी आँख कोनी मिटे, फेर भी नू सोचां मैं नू कर जाऊँ। हैं, अर अगले मानते ही कोनी। अरे तू उनके गैल्लै पड़ रह्या सै, तेरे गैल्लै कोई कोनी पड़ रह्या। सतगुरु या कह सै, तू उनका पंडा छोड़ के तू सतगुरु का पंडा क्यों नहीं पकड़े, तू वो पल्ला क्यों नहीं पकड़े? तेरे काम आवैगा, जुगा जुगा काम आएगा, किसके कोनी आया? आज उन पर ये गीत गाण ला रहे सो, उन पर और कोई धन कोन था, यो धन था, यो धन था, यो भी जो धन कट्ठा करया, उस पर तो मालो माल वो होए सैं। आज उनके गीत गाओ सो, धनाळ्यां का तो कोई गीत कोनी गांदा। धनाळ्यां के तो बड़े बड़े राजे महाराजे चले गए इस संसार में, इनका गीत क्यों गाए जा सो? उन पर वो धन था। जिन भी यो धन कट्ठा करया, उसके ऊपर तकलीफ तो आया ही करे। चाहे देख ल्यो, सोना नै कितना घड़ां सैं, कितना तपावां सैं, कितना करके नै उसका वो हार बना ले, चाहे कितना भी कुछ कर ले, कितनी उस पर चोट लागी सै। तो इंसान नै भी अगर इस बात कानी चालणा पड़ेगा नी, सतगुरु कानी, तो तब भट्ठी तो चढ़ेगी। क्यों चढ़ेगी? ये म्हारे मान सै नी, यो बळेगा। यो म्हारा मान सै, अहंकार सै, यो हमनै कोई छोटी चीज कोनी। हमें इस कानी चालांगे नी, जिद बेरा पटेगा, यो मेरा सै, यो मेरा सै। तेरा तो किमे भी कोनी, तेरा तो होंदा तो तेरे सेती रह, कोई ले गया सै आज ताईं, कोई ले गया? उनका होंदा तो वो गलड़े कोन लेगे तो तै कुकर ले जेगा? तो सतगुरु नू कह सै, इंसान, पिछला कर्म तो हो गया, वो हो गया, इब अगत तो सुधार ले, इब अगत सुधार ले। तन्नै सतगुरु मिल्या सै, कदे नू सोचै सतगुरु मिल गया शब्द भेदी, उस तै ऊपर किमे मिले ही कोनी आले। धन कट्ठा करणा सै तो यो है कट्ठा करणा सै। कदे नू सोचो हमें साधन अभ्यास कर ल्यां, कोनी बणे। क्यों कोनी बणे? म्हारे विचार के साबधन किसे रह सैं देख ल्यो, म्हारा ख्याल किसा रह सै, तो हमें ख्याल बदल ल्योगे नी, थारा वो हाल होण लाग जेगा। ऐसे ऐसे म्हारे में वा पूंजी आण लाग जेगी, या लिकड़ण लाग जेगी। सतगुरु तो या समझावै सै, इंसान, मैं तेरी खातर आया था, समझाण की खातर आया था, अर तेरे इतनी भी अकल कोनी आंदी, मन्नै के करणा था? इतनी धाड़ धाड़ के सतगुरु कह सै, किसे के लागदी ए कोनी। तो लागै सै जिनकै, तामे क्यों बैठे सो, थारै लागी सै जिद बैठे सो आड़ै। और नू सोच दो धन नू कट्ठा कर ल्यूँगा और किमे भी कोनी करणा। जे थारै सीख लागी, तमनै किने बताई, सत्संग में मिलेगा, तम क्यों सुणो सो, क्यों बैठे सो, क्यों दूसरे की सेवा करो सो, या बताई किने? या सतगुरु दीनी सीख, संसार में कोई देणिया ए कोनी। देख लियो आप तो ऊंचा कोई होण दे तो, संसार में इसी इसी होड़ ला रही सै, आप तो माड़ा सा कोई ऊपर ना उठणा चाहो तो उसकी जड़ काटणा चाहोगे, यो उठ के न जागा। सतगुरु जब चढ़ावैगा नी, कहनी सारा चाहे दुश्मन हो जाओ उसका जग, तो सतगुरु चढ़ावैगा, वो पड़ै कोनी। क्यों कोनी पड़ै? उसका पल्ला ए इसा मजबूत सै, हैं, उनकी आंगली जिन पकड़ लीनी, तो वो कोई पड़्या नहीं करदे। हमें तो आंगली पकड़ राखी सै, वो राखी, तू सतगुरु की आंगली पकड़ ले। अर हमें भूले पड़े सां, हमें क्यों आए रहे थे इस मेले में, रुल गए, रुल गए। एक प्रदर्शनी लाग रही थी अर उसका में एक बच्चा था, आपके पिता की आंगली पकड़ रहा था अर सारी खूब प्रदर्शनी देखण लाग रहा था अर मगन हो रहा था, पिता भी, वो लड़का भी, हैं, कि आपसरी में किसे की सुध बुध थी ए कोनी। क्यों, वो आनंद ही सा आ रहा था। अर एकदम उसकी आंगली छुटगी, लड़का न्यारा अर पिता न्यारा हो गया। हैं, कि आपसरी में निन्नै तो विचलित हो रहा। देख, वह प्रदर्शनी भी ओड़े थी, कोसे का मन लागे कोनी, ना कोसा आपसरी में मिले। तो इसे तरह हम इस मेले के में म्हारे पिता की आंगली रही सै छूटे, अर हमें नूने निन्नै भाजण लाग रहे सां इंसान। तै जै अगर वा आंगली जै थ्यागी, फेर आनंद मिलेगा, इतने मिले ही कोनी, किसे ने मिले ही कोनी। क्यों? यो संसार सै, यो मेला ही तो सै। इसका में हमें भूल रहे सां, हमारे पिता ने भूल गए। हमें इसका में चकाचौंध का में इसे उलझ, क्या न कह सै बात, सतगुरु नु कह सै इंसान, इसका लिकड़न का जरिया एक सै, सत्य का मार्ग पकड़ना पड़ेगा, असत्य का छोड़ना पड़ेगा। रास्ते दो ए सैं, चाहे तो सत्य का सहारा ले ले, चाहे असत्य का तो ले राख्या सै। तो सत्य का सहारा लेंद्या नी तन्नै दुख तकलीफ आवैंगी। पहले में झटके घर के तेरे दुश्मन होंगे, दूसरे नंबर परिवार के होंगे, फिर तीसरे नंबर गोती नाती सारे दुश्मन होंगे। यो बड़ा सत्संग में जाण लग गया, इतनी घर परिवार की ये चिंता कोनी है कि सत्संग में बोरी गेर देगा। सत्संग में बोरी पड़े सै नहीं, इसी क्या है, मैं नहीं पड़ेंगी। चाहे कोई भी देख लो, जो लग गया था वो तो बोरी तो सत्संग में ही पड़ी थी, नहीं तो हमें तो भाजण लाग रहे सां दो दो आन्या ही खातर। हाय हाय, मिल जे, यो मिल जेगा, के मिल जेगा, कितना है भी इकट्ठा कर लिए, तेरा तृष्णा और ज्यादा लाग जेगी, और ज्यादा लाग जेगी। तृष्णा मिटे कोनी, आगे आगे इसी दौड़ेगी। हैं, कोठी, बंगले, कार सब किमें हो जेगी, फिर भी कोनी भरे। फिर दूसरे कारण नु सोचेगा, मैं राज ले लूँ। फिर राज आप आला तभी कोनी सरे, फिर नु सोचे, पड़ोसी का भी राज मैं ही ले लूँ। इंसान, तेरी तृप्ति कोनी भरे। अर सतगुरु तन्नै इसी चीज देगा, तन्नै संतोष मिल जेगा। संतोष मिल जेगा, लुक्खी सुक्खी खा के प्रेम तै तू सोगा, तो सब किमें मिल गया, एक जगह तू टिक गया। टिकण की बात कह सै सतगुरु, नु कह सै, भाजै ना तू, तू भाज रिया सै किसके गैल, हैं? अर भाजना था तन्नै किसके गैल? हमें भाज रहे सां, तो उसका मुंह मोड़ेगा नी, जे तन्नै पता लागेगा इंसान, तै वो आनंद का खजाना तेरे में था, यो बाहर कोनी था। फिर हमें भूल रहे सां, हमें नु बेरा कोनी, हमें कि यो काम कर ल्यांगे, कर क्यों कोनी लेगा? तेरे अच्छे हाथ रहे, पैर रहे, सतगुरु कह सै यार। अरे तेरे में सै वा पावर, तू कर लेगा। हैं, क्या नी? या भक्ति, भक्ति एक इसी चीज है, भक्ति करे तो कुल नहीं, कुल बिना भक्ति भी कोनी हो। भक्ति करेगा तो कुल मर्यादा तन्नै सारी छोड़नी पड़ेगी। कोई कुल काल कोनी, कोई जाति पाति कोनी, कोई ऊंच नीच कोनी। जिद मिले सै, हमें ऊंचे ओहदे आले लेणा चाहवां सां, ऊंची पढ़ाई लिखाई आले लेणा चाहवां तो कोनी मिले। इसमें मिलेगी तो कुल भी खो देना पड़ेगा। असली कुल का होगा, वो ही भक्ति करेगा। क्यों? सतगुरु उसे ती पकड़े सै, पकड़ के उस पर काम करवावे सै। नहीं करना तो वो भी कोनी चाहवे, क्यों? वो भी भूल में सै इंसान, मैं करूँगा को कर, सतगुरु कह सै तू कर देगा। एक बच्चा सै, उस ती नु कह दे, 5 किलो बोझ ठा लेगा, वो नु कहेगा, उठे कोनी, मेरे पे उठे कोनी। और दूसरा नु कह दे, ठा लेगा, ठा लेगा, ठा लेगा, आखिरी न वो ठा लेगा। तो सतगुरु भी आपके शिष्य ने नु कह सै, तू कर देगा, तू कर देगा, कर देगा। वो फिर किसे तरह हो, वो ठा लेगा वजन। तो सतगुरु तन्नै नीचे न कोनी आण दे, हमें दूसरिया का सहारा पकड़ा था नहीं, सबका सहारा छोड़ दे, किसे का सहारा ना पकड़े, सतगुरु का सहारा ना छोड़िए। फिर न जाके नीचे नै ल्याण आळा पा जे, तो जिद सतगुरु नै कहिए, सतगुरु तन्नै धन के दिया सै, ओ धन दिया सै, इस नाम का सुमरण भी करेगा नी, थोड़ा सा भी ख्याल भी कर लिया, इसा हाल हो जाएगा। अरे तन्नै बैठण की भी जरूरत कोनी। क्यों कहा कबीर साहब, आ प्यारे मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा। वो रूप न्यारा सै, वो सतगुरु का सहारा नहीं मिलेगा इतने ताईं तू उसकी पकड़ नहीं सकदा। कुकर पकड़ेगा, वो पकड़न में आवे ही कोनी। वो पकड़न में आवे कोनी, क्यों कह दिया, ना उसका चरण, ना उसका चोंच, ना उसका काया, कुछ भी कोनी। उस तो महसूस तन्नै करना पड़ेगा। तेरे में सब किमे और उसका सब किमे सै। न्यू कह दे कि उसका किमे भी कोनी, सब किमे भी सै, सब किमे सै। क्यों? सतगुरु का सब किमे सै, हाथ पैर सब किमे, बुद्धि। देखो, बताओ कौन सै? हमनै सतगुरु ए तो बताओ सै। वो प्रगट किन करया था? सतगुरु ए तो करया था। हैं, और तो हमनै इस चीज का बेरा नहीं, मालिक हमनै ना तो देख्या, ना कोई बात, सतगुरु तो देख्या सै नहीं। ये इन बातां का हमनै के बेरा था? सतगुरु का संग नहीं पकड़ा रे, उन पर पूरा भरोसा विश्वास नहीं करे रे, तो यो रंग नहीं चढ़ेगा। रंग चढ़ेगा कुकर? तेरा रंग तो और चढ़्या खड़्या सै। वो रंग तार जाणी तन्नै टेम लागेगी, बहुत टेम लागेगी। एक दिन में रंग कोनी उतरे। ऐसे ऐसे जिस तरह कपड़ा में रम्या पड़्या सै, जो तेरे विचारां में रम्या पड़्या संसार, यो काढ़ेगा। और जिद सतगुरु तेरे में रमेगा, जिद कह्या सै, वो रूप तन्नै जिद दर्शेगा। जिद तन्नै दर्शेगा, जिद तन्नै महसूस तन्नै ही करना पड़ेगा, उसका के दिखाई देगा। जिस तरह मेहंदी, उसमें मेहंदी के दिखे सै किसे नै, जिस तरह आग सै लकड़ी में के दिखे सै, दूध में घी सै किसे नै के दिखे सै, तो इसे तरह जतन करना पड़ेगा प्यारे। यो जतन करे के न तू चालेगा, इतना सारा महसूस होगा। महसूस कौन करवाओगा? सतगुरु करवाओगा। उसका मैं बड़ी बड़ी तेरे पर बाधा पड़ेगी, फिर सारी बाधा नै तू तोड़ देगा। क्यों? तोड़न की पावर देगा सतगुरु, नहीं तो आगे न सरके कोनी सरके। क्यों? इस माया रूपी संसार से सारा है। इसका मतलब लिकड़ेगा कुकर, लिकड़न का जरिया एक ए सै, उनका पल्ला पकड़े राखिए, उन पर विश्वास भरोसा राखिए, तो सतगुरु तन्नै वा चीज दी सै, फिर तन्नै न्यू बेरा पाटेगा सतगुरु सै के, सतगुरु ए तो शब्द सै। अरे न्यू सोच दे, वो तो कोनी देख्या, मन्नै सतगुरु देख्या है, सतगुरु देह ही सब किमे सै, जो भी आ, देह बिना, सरगुण बिना नरगुण में कुकर जागा। तो हमें सरगुण की तो भक्ति कोनी करते, हमें निर्गुण में कानी भाजां सां। निर्गुण के है, पत्थर की मूर्ति नै तो हमें असली मानां सां, असली मानां सां। बोल्या, इस समाध पर माथा टेक ले तो तेरा काम पूरा हो जाएगा। महाराज जी कहूँ वो काम पूरा कोनी हो जाएगा। अरे ये सरगुण रहे, ये तो खुद ही रहे। अरे ताराचंद जी देखना तो कंवर साहब में देखना पड़ेगा, जब इन पर भरोसा विश्वास नहीं करेगा, उसका बाप भी कोनी मिले। न्यू ए मिल जाएगा, समाध में जा ले, चाहे कड़े जा ले, तू सतगुरु का वचन मान के तो देख, तेरे ताराचंद जी ले, स्वामी जी ले, दादू पलटू नानक ले, सब किमे आगे नहीं दिखे तो मन्नै कह दिए, सतगुरु की दया तै कहूँ सूं। क्यों दिखेगा तन्नै? सतगुरु पर विश्वास करेगा, हाजर नाजर पर। जिद होगा इस पर करण कोन दे संसार, दुश्मन होंगे यारे प्यारे सारे। उसती झमेला में हटावेंगे, क्यों हटाऊं क्यों? वो तो इस रस्ते नहीं चाल पड़्या। अरे यो मार्ग इसा सै, इस रस्ते चालेगा तो मन बड़े दुश्मन होंगे। फिर वो हटे कोनी, क्यों कोनी हटे? उन मार्ग पकड़ लिया, मार्ग पकड़ लिया। उस मार्ग में एक जना ही जा सके, दूसरा नहीं जा सकता। क्या नहीं, तलवार म्यान में तो दो तलवार कोनी आवे, एक ही आओगी। हैं, उसमें तो और रास्ता बताओगा, उसमें दो आए कोन सका। हमें तो संसार का में आए सां, सारी अपने मान राखे सै, अपना कोई भी कोनी। हैं, जो भी आया सै संसार में, एकला आया था, एकला जागा। तो सतगुरु तन्नै या जुगती देगा, विधि बताओगा, सहारा देगा। उनका सहारा बिना तू संसार तै लिकड़ नहीं सकता। या भवसागर सै, इस भवसागर में तो लिकड़ कुकर जागा। जिस तरह एक हंस था, हंस आ गया किसे टेम में, उसका काल पड़ गया, रोड़ मोती को का खाजा हो सै हंसा का। तो वो उस ढंग आ गया, ताल पा के बैठ्या। बैठ्या तो ओड़ै ये बुगले बहुत घणे थे, बुगले बहुत घणे थे। न्यू बोले, "आ भाई मित्र, आ भाई मित्र।" क्यों, एक सा रंग, एक सा विचार, एक सा दिखै। उसके विचार न्यारे थे, उननै तो इसा ए दिखै था, थारे बरगा सही हो। हैं कि ओड़ै 12 महीने, 2 साल, 3 साल रह्या, फिर उनका भाई सम्मत हो गया, बोल्या मोती हो गए भाई, पता लग गया तेरे देश में भी मोती नहीं बच गए। न्यू बोल्या, "ले भाई, मैं तो जाऊंगा।" बोल्या, "भाई, जाण कोनी द्यां तन्नै, तू म्हारै सेती रह यार, क्यों जी लाग जे है, हैं?" अर बोल्या, "भाई देख, मैं तो उरै रह कोनी सकूं।" तो बोल्या, "हमें भी सेती जावांगे।" तो बोल्या, "तो चाल पड़ो, तो हमें जाओगे कुकर, या समंदर पार थोड़ा ही करया जा सै।" तो वो चाल्या भी नहीं, जिद वो सारे उसके गैल्ला हो लिए, सारे उसके गैल्ला हो लिए, तो के उस जगह पहुंचा जाता, कोई 10 कोस गया, कोई 20 कोस गया, कोई 30 कोस गया। वो उनकी उडारी बहुत लंबी चौड़ी हो सै। इस मार्ग पर चालेगा तो सारी जिंदगी का जूझणा सै। कदे न्यू सोचो 10, 20, 30, 40, 50 साल में कर ल्यां, कोनी बणे। सारी जिंदगी की बाजी लगाणी पड़ेगी। तो मेरे भाई, ओ लिकड़ सके सै इस संसार तै, नहीं न्यू सोचो मैं लिकड़ जा, कोनी लिकड़ै। तो सारे रास्ते में तो उल्टे आंदे गए। तो आखिरी नै उसकी उड़ान बहुत लंबी हो सै, उसकी पता दसै, जो समंदर इन पै लंघ्या ही नहीं कोन जा। तो सतगुरु भी तन्नै इसी जुगत देगा, इसा तन्नै बतावेगा, तै वे देखिए सब का मैं तै छट जेगा, नहीं छट जे तो सतगुरु नै जिद कहिए, सतगुरु तन्नै सौदा के दिया, सतगुरु तन्नै यो खेलणा दिया सै कोई नाम सै, यो कोई खेलणा मेलणा कोनी, दो अक्षर का नाम कोनी, नाम अनामी सै। अनामी में तन्नै इस नाम पर विश्वास करणा पड़ेगा, जिद जागा अनामी में, जागा कुकर। तो कहता नाम, नाम उसका कोई नाम सै कोनी। इब कह दिया राधा स्वामी, राम राम, ओम सोम, कुछ भी कह दे, हैं, जो भी कहा सै नी, वो मनातिम सै, इस पर भरोसा विश्वास करना पड़ेगा। ताकि बेखरी बाणी बिना तो हमन बेरा के पड़ेगा, कहा नहीं पराप संति बेखरी, ये बाणी से उनका के बेरा पड़ेगा, या बेखरी बाणी नहीं होगी तो। यो भी एक शब्द सै, यो शब्द तै हमन उस शब्द का पता लग गया। जब सतगुरु बोल के नहीं बताओ तो हमन के बेरा था, वो शब्द के सै, सुरत के सै, आत्मा के सै, नहीं, किसे चीज का कोनी बेरा था। हमन सतगुरु पर भरोसा विश्वास करना पड़ेगा। यो विश्वास करके चालेगा नहीं। तन्नै देखिए शब्द भेदी, अगर सतगुरु मिल्या सै, तेरी सुरत आपे खिंचण लाग जेगी, उन पर विश्वास करना पड़ेगा। विश्वास भी करेगा नहीं तो न्यू सोचदा हो कदे मैं बैठ के न ध्यान समाधि लगा लूँगा, कोन लागे। यो माया रूपी संसार से म्हारे विचार बिखरे पड़े सैं, विचार कट्ठे कुकर होंगे, म्हारी बिरती बिखर रही सै, हमें बैठांगे कुछ और ख्याल बेरा नहीं कड़े कड़े जगह देख लियो चाहे, क्यों म्हारे विचार बिखर रहे सैं। सतगुरु बिखरण की विधि बताओगा, इस मन नै रोकेगा कौन? सतगुरु रोक सके सै। मन बिना कोई भक्ति करे कोनी। मन नहीं और तो तामें उरे क्यों आओ, न्यू बताओ। मने भक्ति करवाओगा तो सतगुरु या चीज दीनी सै नी, तो इसका प्रयोग करके देख, जिद ये तेरे काबू आओगे। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार है, और फिर तेरे में पलट जेगा, सौदा दूसरा आ जेगा। फिर तू काबू कोनी आए। जिद कह सै क्यों ठगणी नैना झमकावे, कबीरा तेरे हाथ कोनी आवे। उसमें वो कह, या सोच विचार तै ऊपर ले जेगा। सुरत नै सतगुरु तेरी इसी जगह चढ़ा देगा, जिद तू पड़न का कोई काम ए कोनी। पड़ां के सां, म्हारे विचारां तै पड़ां सां हमें, म्हारे विचार डगमगावैं सैं। विचार नहीं डगमगाते, कोई विचार ही नहीं होगा तो आनंद सै। शांति उरे कोनी, उरे भ्रांति है सारा है। क्यों, शांति तो जिद हो, कोई विचार ही नहीं उठेंगे, आनंद होगा। आनंद म्हारो सै कोनी, म्हारो तो विचारां का झमेला चालण लाग रह्या, इसमें चालेगा नहीं तो तेरे विचार गड्ड आओगे, झगड़ा होगा। इस संसार में कोनी, म्हारे अंदर में झगड़ा होगा। जिद हमन बेरा पड़ेगा, तेरे अंदर सौदा हो रहे सै। जो भी मिल्या था तन्नै अंदर मिल्या था, बाहर किसे नै मिल्या कोनी। बाहर भीतर तेरा एक हो जेगा, इस रस्ते चालेगा नी, अंदर का भी साधन तेरा इसा हो जेगा, नू बैठणे तै कोनी, उठदे बैठदे चालदे तन्नै दिखेगा, करेगा। क्योंकि वा सुन समाध जिसकी भी लागी थी, वा तो सैकिंडां का काम सै। एक सुरत इसी हो सै जो इस तरह काछुआ सिमटै सै, आपका अंगां नै सिमट के नै अंदर में चल्या जा उरै, उरै सतगुरु के दर्शन हो सै। यो साधन न्यारा सै, एक सुरत शब्द का योग न्यारा सै। सुरत शब्द का योग बतावैं थामनै सतगुरु, क्यों वो करेगा नी, उसती सारा आपका तळे तै लेके चोटी ताईं का उसती पता लागेगा। नी कमल का भेद ना तो किन्ने लिख्या ना लिखेगा। जो भी आया था उस जगह तै उन्हें शब्द का, यो कमला का भेद उन्हें लिख्या था। क्यों लिख्या था? सुरत शब्द का योग एक इसी चीज सै, उसमें सुन कोनी होंदी, उसमें चेतना रहो, जद तन्नै सारी चीज का पता भी रहेगा। तू किस जगह जा रह्या, उड़े का धणी कौण सै, ओड़े का धणी कौण सै, सारी मंजिले मंजिले जागा। नू कोनी 5 मिनट तेरा ध्यान लाग गया, 5 मिनट कोन लाग गया, वो बात नहीं सै। वा एक्सप्रेस गाड़ी सै, उसमें बैठ भी गा नी, एक बारी भी चुम्बक उस लोह नै पकड़ ली, छोड़े छाड़े कोनी गा। अंदर तै फेर ओए बाहर आ जेगा, फेर अंदर आला सौदा बाहर दिखण लाग जेगा तन्नै। यो संसार काबू कद आओगा? तेरा मन नै काबू करणा सै तन्नै। वो काबू तेरे पै कोनी, वो सतगुरु पै, वो शब्द पै जिद होगा। कहा नी, पांच नाग 25 नागणी, सूंघे तुरत मरी, मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। उस अमर जड़ी का एक बारी भी पान कर लिया नी तैं, जित तन्नै बेरा पाटेगा शब्द के चीज सै। अरे हमें तो बेरा ए कोनी, हमनै क्या का गल्ला लाग रही सां, जिसनै भी बेरा पाट्या था, उन्हें ठोकर मार दी थी राज कै। क्यों मार दी थी? अगर ऐसा आनंद होंदा अमीरी में, तो हम फकीरी का क्यों देवां रो फकीरी? जो ऐसा मजा फकीरी में सै, ऐसा अमीरी में नहीं सै। अमीरी आले तो सारे राज कै ठोकर मारी। महात्मा बुद्ध था, दे ठोकर मार के न लाग्या था, गोपी चंद ले, भरतरी ले, बलख बुखारा ले, कितन्या के नाम लेवगा। उन्हें सारया का जो छोड़ के न फकीरी धारण करया था। गरीबी, गरीबी में मिलेगा, गरीबी धारण कर ले मेरा भाई, कुछ भी कोन धरया। गरीबी धारण के सै, म्हारा मान मर जेगा। हाँ, हमें उरे आवां सां, झूठे कासण मांजां सां, लोगां की पत्तल ठावां सां, या गरीबी तो धारण सै, और के सै या? म्हारा मान टूटे सै इसमें। हमें आके न सत्संग में बैठा, कोई कुर्सियां पर बैठदा नी, कोई कड़े बैठदा नी, सारे एक जगह बैठण लाए, यो मान्य तो सै। और कोई ऊंच नीच नी सत्संग में। सत्संग में सब भाई बराबर सै, तो सब भाई बराबर, तेरी अवस्था आ जाएगी नी या बराबर की, जित तन्नै बेरा पटण लागेगा। इंसान ध्यान सै के, ध्यान हमनै और कड़े लाग रह्या, यो हटाणा सै। यो ध्यान और कड़े लाग रह्या सै म्हारा, ध्यान कोनी लागे। ध्यान लागे कुकर का म्हारे तो, और तो हटदा कोनी, वो कुकर लागेगा। जिद करके कहा सतगुरु, यो ध्यान हटा। यो ध्यान हटांद्यां नी तन्नै टेम लागेगी। क्यों टेम लागेगी? हमें इसका में रम रे सां, रमे पड़े सां। जिस तरह कपड़ा सै, एक चूंदड़ी सै, झाड़ में पड़ जे तो वा कुकर लिकड़ेगी। ऐसते ऐसते उसती सुलझाओगे नी तो कितनी टेम लागेगी, वा पाटे भी कोनी और काट भी लोगे। तो इसे तरह म्हारे जो रम्या पड़्या सै, बेट्यां में, पोत्यां में, धियां में, जमाइयां में, काम क्रोधां में, सब में लिपट हो रह्या सै, तो सतगुरु सुलझाण की बात देगा तन्नै। कहा नी, छोटी सी चिंगारी एक आग की, पुराणी घास में पड़ दे तो 100 मण घास नै फूक दे। कहा नी, वा अगर थोड़ी सी भी पड़गी नी तेरे अंदर, शब्द का रस थोड़ा सा आ गया, जित तन्नै बेरा लागेगा इंसान, ये पांच नाग अर 25 नागणी सूंघे तुरत मरी। शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएगी तेरे में, पलट जेगा एकदम। तन्नै वो जांदी दिखेगी, ये तन्नै आंदी दिखेगी। ये सारी रूह सै, सारी रूह बैठी सै। इब हमनै स्त्री पुरुष दिखण लाग रहे सै। फिर तन्नै ये एक प्रकाश दिखेगा, ये आत्मा सै सारी। आत्मा के कोई रूपरेखा कोनी। रूपरेखा जिद सै, हमें उसका में फंस रहे सां, इसका संग कर रख्या सै जड़ का। हमें चेतन में जावां जिब दिखेंगे तो चेतन में हमें जा क्यूकर सकांगे? हमें जड़ का संग कर राख्या सै, मैं मेरी का खेल में इसे उलझ गया हमें बाहर लिकड़े कोनी सकते। सतगुरु नू कह सै, तू इनका संग छोड़ के नै तू मेरा संग पकड़ ले। मेरा संग पकड़ेगा, तन्नै मैं इसा बना दूंगा, तन्नै कोई भी संसार में दुख देणिया सै कोनी। दुख सै म्हारा सारा कर्मां का, हमें इस बात कानी कोनी सोचदे। हमें तो और एक बात कहवां, वो फलाणा मन्नै सेधै सै, धिकड़ा सेधै सै, तेरे कर्म सेधै सै, कोई भी कोनी सेधदा। महाराज जी यो कह सै, यो सुख तेरे आ जाएगा, पहली सुख नरोगी काया, पाछे सुख घर में हो माया। हैं भाई, दो रोटी भी नहीं होंगी तो हमें भक्ति नहीं कर सकते। कोई नू सोचदा हो, मैं सब में त्याग के ना भक्ति कर लूँगा, कर्म करना पड़ेगा, चाहे कड़े भी जा लिए इंसान मिलेंगे। पानी पीना पड़ेगा तो चूं चूं में पीना पड़ेगा। तो सारी चीज की सुविधा देगा तन्नै सतगुरु देगा। हैं, दो रोटी भी नहीं देगा तो तू भक्ति करेगा कुकर? तो सतगुरु की दया तै किसी चीज की चिंता ना करिए, चिंता है तो मिटावेंगे और तन्नै बेफिक्र कर जाएगा, सतगुरु करेगा वो बेफिक्र। नू ना सोचिए ऊंचा नीचा, लाभ हानि, टोटा नफा, ये तो आनी जानी चीज है। म्हारा सारा कर्मां का खेल सै। अर तू तो मालो माल सै। अरे मालो माल सै, तन्नै वा चीज मिल रही सै, शरीर मिल गया, वो पूरा सतगुरु मिल गया, और के मिलेगा या बताओ? कमी कौन सी रहेगी? तो मेरे भाइयों, देख, 2-4 मिनट बुलवावै सै, तो सतगुरु बुलवावै सै, नू बताओ, इब नू कह दे, के कोनी करदा, इब इन चीजां का हमनै बेरा ए कोनी। अर म्हारे पर यो काम करवाए दिन्या, और थामे तो मेरे तै 1000 दर्जे आच्छे सो, शब्द थामे गा जाणो सो, स्याणे भी, तकड़े भी। हमें 70 साल की उम्र में जाके नै यो कड़े झटका लाग गया, इस बात कानी चाल पड़े, यो छूटे कोनी, यो भी एक नशा सै। इस नशा में जो भी कोई हाथ फंस भी गया नी, वो छूटे छटाओ कोनी मेरा भाई, यो संसार ए कोनी छूटदा, यो कुकर छूट जाएगा? फिर वो ऊंच नीच किसे की देखे कोनी, जिद इस रास्ते चालेगा वो। हैं, फिर देखिए, एक बारी झटके तै लिकड़ भी गया नी इसतै, फिर वो इसमें फंसे कोनी, संसार में क्यों फंसे कोनी गा? उसे पता लाग गया किसका, आपका पता लाग गया। सतगुरु आपका ही पता लागण की कह सै, तू तेरा बेरा पाड़ ले, संसार कानी तै आंख नी चले। छोड़ दे, किमे किमे कहेगा तन्नै, कोई ठग कहेगा, कोई लुटेरा कहेगा, कोई किमे कहेगा, हैं, ये तो नुए कहण के सैं, और के कहेंगे? एक महात्मा बैठा था, एक जना आके बोल्या, "वाह, अच्छा ठग बैठा सै भाई।" धोरे एक भाई बैठा था, "हाँ भाई, ठग सूं।" दूसरा आया, बोल्या, "एक बड़ा देख रे, सिद्ध महात्मा सै।" "हाँ भाई, सिद्ध महात्मा सूं।" दूसरा आया, "देख रे, कोई लुटेरा ठग आ रहा सै कड़े।" तो चार पांच जने आए रे, वो आदमी आप आप की बात बतावें। वो एक जना भाई नू बोल्या, "महात्मा जी, ये आपने ये नू नू कहवैं थे कि ये गुण सैं आप में?" बोल्या, "ये आपके गुण सैं इनके, ये आप थे नहीं, ये आप आपके बता गए। कोई तो सिद्ध महात्मा बता गया, कोई ऋषि बता गया, कोई लुच्चा लुंगा गुंडा बता गया। तो क्यों? ये आप थे इसे। युधिष्ठिर ने कही थी, जा, कोई न कोई तू बुरा आदमी ल्या।" आगे सारा हांड्या, कोई बुरा मिल्या ए कोनी। दुर्योधन ने नू कहा, "जा तू कोई अच्छा आदमी टोह के ल्या।" वो सारा हांड्या, बोल्या, "मन्ने तो इस संसार में कोई अच्छा दीखदा कोनी।" तो इंसान सृष्टि किसी सै, आपकी दृष्टि सै नी, इसी सै। हैं, तो सतगुरु तन्ने नू कह सै, तम सारे तै बढ़िया मान सबने, तो बढ़िया तै हो जाएगा। हमें दूसरे ने घटिया सोचां, या सोच काढ दे, या सोच काढेगा जिद बढ़िया सोच आओगी तेरे में। तेरी सोच ए बदलनी सै और कुछ भी कोनी बदले, तेरी सोच बदलगी, तै मालो माल सै देखिए, फिर तेरे गल्ला आपे हो लेंगे। अरे आपे हो लेंगे, हमें इनका गल्ला पड़ रहे सामने, यो आ जे, यो आ जे, के आ जाएगा? हैं, तेरे शरीर कानी तू देख, तू के करणा आता, के कर रिया सै, के करण लाग रिया सै, या भी तन्ने पिछाण आ जाए नी। जिद सतगुरु कानी तू दो चार डिंग धर सके सै, एक डिंग भी धर लेगा, सतगुरु तेरे कानी आठ धरेगा। अर तू हाथ भी धर ली तो तन्नै गोदी में ठा लेगा, तेरा बाल नहीं लागण दे। सतगुरु बिना ना तो म्हारा साई सै कोए अर ना होगा मेरे भाई। तो म्हारा मित्र सै, प्यारा सै, प्रसंगी सै, भाई सै, बंस सै, तो म्हारा सतगुरु सै, उन्नै मान ले तू सब किमें। तो म्हारे सारे मित्र हो जाएंगे। देख लियो, कोई दुश्मन रवै कोनी। हमें दुश्मन मान राखे, म्हारा अंदर में बड़ रहे सैं। काम क्रोध, ये सैं दुश्मन, ये तो काट दे कोनी। हमें न्यू कहां, हमनै फलाणा सिद्ध है, कोई कोनी सिद्ध है। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीर पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीर पीजे। चित कर चंदन हित कर माला, आण चढ़ाओ स्वामी दीन दयाला। चित कर चंदन